संवरिया हो भोले बाबा जोगिया हो राम। हम कहिला भैया कलाकार केहू बोल ना होला, ये धरती पर घमंड न केहू कर रहल न रही। कलाकार केहू बोल ना होला, बड़ आप लोग है महान है। कलाकार के मंच पर आप सब चाहब तो बुल्लू बना दे, चाहब तो 1 मिनट में उल्लू बना दे। आप लोगों का अदालत है, ध्यान से भी रहा के सुन जाओ। कहानी शीशा जैसन झलक जाई, भूमिका में भाव लगत मास्टर। कंपित गगन रो पड़ी मैदनी, हिल गया है हिमालय गजब वो गया। माँ का अंचल द्रवित हो गया उस समय, इतिहास जिनका ये जीवन गजब हो गया। फुलती फुलवारी कोई की सुख ही गई, सो गया शोक में जबकि आंगन में सावन। मर गया जाके पंछी न पानी मिला, कभी महेंद्र का जीवन तो सच में है कानन। बिरहा में एक लाइन गजल का नमूना लगा था मास्टर। बिरहा में मंच पर रवीना जी, आपकी अदा और कलाकारी तो एक अलग है। स्टेप आपका कोई नहीं मार सकता, लेकिन जो कान झाड़ रही है वो भी कोई नहीं झाड़ सकता। कान खड़ा करके हाय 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 हाय, झंडा वाला कान है। कैसे मास्टर? अरे ऐसा पहली, अरे ऐसा पहली बार हुआ। पहली बार हुआ है, और ऐसा पहली बार हुआ है। भैया लोग हमको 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 किसी से प्यार हुआ है। ₹100 पुरस्कार डुम्मा डाल के पाओ। लेकिन ये भैया लोग, अरे जिसने जैसा, अरे जिसने जैसा काम किया है, जिसने जैसा काम किया है, और
जिसने जैसा काम किया है कहे भैया लोग उसने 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 वैसा नाम किया है। जिसने जैसा काम किया है उसने वैसा नाम किया है। जैसन करबा गांव क्षेत्र जिला में उहे गवाई बिरहा का शुरुआत हो गई। और शुरुआत हो गई। प्रांत बिहार में हजारीबाग आता है, गरीबी चरम सीमा पत्र का बताता है। सोनवली गांव के शर्मा सूरज निवासी थे, हुई मुहताज रोटी जिंदगी उदासी थे। सूरज सरोज बेटा भूख से तड़पता था, खुदा की पीर वो गांव में बिलखता था। गांव सोनवली हुआ बुखार भारी रात में तड़पने लगा, खुदा की पीर वह गांव में बिलखने लगा। सेठ सुंदर की 3 मंजिला हवेली थी, कोई औलाद नहीं जिंदगी अकेली थी। बिहार प्रांत के अंतर्गत सोनवली गांव का रहे वाला गरीब आदमी जेकर नाम बा सूरज शर्मा। पति पत्नी के बीच में जैसे इनकरा बिरहा में 2 भाई, एगो भाई एगो बहन, ऐसे ही ए बिरहा में 1 भाई 1 बहन, गरीबी चरम सीमा पर हो। परिवार का परवरिश कैसे होता कि सूरज शर्मा जाके केहू को खटिया सालस, केहू को गणास पीटस, केहू को खुरपा पीटे, केहू का दांत काढ़स। गरीब आदमी मजदूरी क के हो बिरहा सुने वाला भैया लोग अपने परिवार का परवरिश करता। तो बात के ध्यान से सुनल जाई। हई देखी जा गरीबी में दिन बीतता, अचानक केकर तबियत कब खराब हुई केहू जानत नहीं के। बीमारी तो ऐसा नहीं सुखले लोग उठा के हार्ट अटैक हो गई, मोर गई लोग, बड़ा हार्ट का पेशेंट गरी हो गई वो लोग। हर गांव में सुने फलाना यार झटके में मर गई के जनबे ना कही। लेकिन बीमारी से परेशान हो गए सूरज शर्मा। अब बीमारी से जब परेशान भइलन हो तो गरीबी में वो जो कारोबार करतलन रुखान वसूला लेके वो काम बंद हो गई। काम बंद हो गई ना निकल तो भैया तनी बैठ जालो 10 मिनट और निवेदन हम जानत तनी झूठे जाके मेरे के तंग कर बजरती बैठे मर्दबा तब उनको कई दिन से मेरा छोड़े बेटा ना बैठबा जाके झूठे के तंग करबे लइका लेके सुतल जा कर देते नहीं। आधा घंटा ना रुके सब चोखा चढ़ल बा 2 मिनट में भग दे लड़ा के सूती बा 2 मिनट कह जो सुत तब हमें नहीं सुतत नहीं लइकन का नींद तुरी लो जाके लइकन के जगह के बिहार सोहर करी लो बेटा। ए भैया लो आखिर गरीबी में वो बेचारे दवा उपचार न हो पाया जिसके कारण उनका काम धंधा बंद हो गया। पैसा नहीं है गरीब आदमी के पास,
अब पैसा नहीं के हो भैया तो धीरे धीरे दम्मा उपटल, दम्मा से खांसी भइल, आ खांसी के बाद वो बेचारू टीबी का मरीज हो गई। बदनसीबी है और गरीबी है, गरीबी के करा से कब कटोरा उठवा दे रबीना केहू जानत नहीं खे। गरीबी में ना आदमी कटोरा उठा लेला। आज देखो सूरज शर्मा का मेहरारू भिक्षा मांग मांग के ले आवतड़ी, जोन पैसा पावे, जोन अनाज पावे वो के बेचे, पैसा इकट्ठा करके अपने सैया के सुई दवाई करावताड़ी। अब लइकावा लइकिया दोनों सोचल रहल कि आय हाय माई तो खाली पप्पे के मानतिया, इ तो हमनी के कुछ मनती नहीं खे। हे भैया हई जोन पेटवा है ना इहे कुल करावेला। पेट ना रहे तो जाड़ा में खड़ा होके छिछिएला कौन काम बा। घर में ना पेट के शांति करी। ये पेट के भरे खातिर मैं सागर नदी भर जाला, लेकिन ई साला कबो भर ना साझी खबरो सवेरे खाली हो जाई। ये ऐसा नहीं समुंदर बा ई कबो भरल ना। तो देखा पेट भाई बहन का जरे लगल। तो ए भैया वो दोनों भाईवा बहनिया हाथ में कटोरा लेके हजारीबाग स्टेशन पर पहुंच गई। सामने ट्रेन खड़ा बिया, भैया ट्रेन में चढ़ल। वो ट्रेन में एगो महतारी अपना बेटा के रोटी खियावतन, कहानी समझिए लोग। एगो माई अपना बेटा के रोटी खियावत रहल, कटोरवा ले जाके ई सूरज शर्मा के लइकवा सरोज शर्मा, एक नाम सरोज बा, बड़ा प्यार से नाम सरोज रखले हुआ। सरोजवा कटोरा बढ़ौलस, कलस के चाची एगो रोटिया दे दा। मायूस चेहरा, दया लगल एगो रोटिया, वो अपने बेटा के जोन खियावत वही में से एगो रोटिया करी कटोरवा में डाल देलस। रोटिया लेके नीचे उतरल, बहनिया प्लेटफार्म पर खड़ा बिया, रोवे लगल, भैया तू कलिया कुछ खा लेला ना भैया, हम परसों ये का खैले हैं हो भैया, भैया रोटिया के हमरा के दे दो हो भैया। भाई ना ई भाई कैसन भाई, भाई ऊ नहीं खे कि बहन के कोठा पर बेची। देखा ई भाई वो रोटी के अपना बहन के दे देलस, ले ले खा ले, तू ही खा ले, हम फिर मांग ले। आखिरकार वो रोटी अपना बहन के दे देलस। बहनिया रोटिया स्टेशन में पर खड़ा होके खातिया। भैया फिर ट्रेन में चढ़ल, लइका का जात, कुकुर का जात, बनरे का जात, लालची जात, लइका वो कटोरा के लेके फिर वही बोगी में पहुंचल, वही डिब्बा में पहुंचल बा जहां वो अपना लइका के रोटिया खियावत रहल। कलस की ए चाची ये गौरी रोटिया दे दा। अब वो समझ गेल कि ओ हो ई कौन आदिवासी का लइका बा, एकर आदत बिया। लइका हट गई, आगे बढ़ता। ए भैया हाई देखिया, आखिर लइका अब माई से आगे बढ़ गई। अब बढ़ गई चल विधि का विधान, मालिक का देन, गाड़ी सीटी देलस आ सीटिया देके गड़िया खोल गई। ट्रेन हजारीबाग से चल देलस, कहां बदे? फरीदाबाद की ओर। बहन प्लेटफार्म पर खड़ा हो, भाई ट्रेन में रोवता, बहन प्लेटफार्म पर रोवती हो, भाई बहन के साथ छूट गई। बहनिया रोवत रोत हो भी रहा, सुने वाला भैया लोग अपना माई बाबू के लगे घरे चल गई। लेकिन भैया वही ट्रेन में रोवत बहनी बहनी करत फरीदाबाद स्टेशन पर जाई के 4 बजे भोर में उतरल। जाड़ा का दिन बा, कुहेरा घेर ले बा, बुखार से तड़पत बा, लवारिस की तरह लइका सड़क पर अकेले जात बा। धीरे धीरे कुहेरा हटल। फरीदाबाद का रहे वाला श्याम सुंदर सेठ और सेठाई दोनों प्राणी ई भोर में मारुति गाड़ी लेके अपन ऐसो आराम करत हुन, सड़की पर घुमावत हुवन, हवा लेते हुवन, मजा लेते हुवन, एंजॉय करत हुवन। सामने वो लइका लवारिस मिलल, गाड़ी के रुकवावत बा, रो रहा है वह सरोज, बाबूजी रुक जा, बाबूजी रुक जा। आ गाड़ी जब जैसे रोकौल, सेठ जी ब्रेक मरलन, गाड़ी रुकल। कहाँ के रहने वाले हो, का नाम पड़ी? लइका हाथ जोड़ के कहता कि ये साहब हमारा कुछ नहीं के मालूम,
कि हमार कहाँ घर है, हमार कहाँ द्वार है, दुनिया में हमार केहू माई बाबू नहीं के हो साहेब। झरझर झरझर सरोजवार जब रोवे लगल तो से ठैनिया के दया लगल। कलश की सैया जी देखत हुआ, कहेला न कबो कबो हमारा के तू बजनिया देखिला। 10-11 साल का लइका भगवान हमके पाल पोस के भेजले हुओ, ई हमार लइका हो, एकर केहू माई बाबू नहीं के, ई हमार लइका। कहला कि हां दूसरा के खिलाए में बड़ा नीक लागेला। गप देने बिना दर्द पीरा के हमार लइका अपन खेले तू तो जब 9 मिनट होइबू तब न बुझाई कि कैसे लइका। हां लोड गियर कहां लागेला। आन की लइका क्या रे पगली, आन का लइका खा पी के बड़ होई भाग जाई। आखिर लइका रोता, लेकिन सेठैनिया देखो दयालु बड़ा होली मतारी। कहानी साफ समझली। देखी जा जैसे रबीना जी बिरहा के फरियौली है, तो बिरहा की कहानी जब अच्छा होले ना तो के फरियावे में ओके बतावे में तनी टाइम हो जाला। लेकिन है बिरहा बहुत लंबा ना है, लेकिन एक जानल सुनल बिरहा गौला का मतलब ना होला, बिरहा समझौला का मतलब होला। और बिरहा सुनले का मतलब ना होला, बिरहा समझले का मतलब होला। आज सेठैनिया हाथ जोड़ के अपना सेठ सैया से ओ लइकावा का बांध धइले है, एगो बात कहताड़ी तरज लग गई। गवना का बात सैया, गवना का बात अपना दिल से भूला जाए, रजऊ बहर से बाहर आ जा, फिर हो जाई। अरे गुरुजी और बिरहा का भाव जो बढ़िया होला तो तरस का मतलब ना होला। श्याम सुंदर सेठ को मेहरारू अपना सैया से कहताड़ी का कली हो, कहली सेठाइन सेठ से, कहली सेठाइन सेठ से ममता छछाई लइन के गोदिया ना उठाई, भगवान भेजले। सेठवा सेठाइन खूबे खुशियां मनावे, प्राणी लेके घरे गइलो ह लइकवा के। तो सेठवा सेठाइन खूबे खुशियां मनावे, अरे नमवा बदल सेठ सोनू कहीं बुलावे, अरे लाल हो नहार देखी हियरा जुड़ाइल, तो 10 पास कैलस पढ़ाई भगवान भेजले। दोनों प्राणी के बीच में कहू औलाद ना रहल, पा गिल 10 साल का पालल पोसल बेटा ले गिल घरे। कल के देख बेटा तोर नाव असली हकीकत बताओ का हो। कलश के बाबूजी हमार नाम सरोज शर्मा है। कल तो हाँ तो रहबे वही शरीयत पर कि तोर नाम चेंज हुई। कलश कवन नाम पड़ी? सेठ जी कल कि आज के बाद तो से केहू पूछी कि का नाव हो तो तोरा बतावे के बा कि हमार नाव सोनू हो। अब तब तू यहाँ रहबे। मरता क्या नहीं करता, मजबूरी में फंसा है, 10 वर्ष का बच्चा है,
माँ पिता मान लिया सेठ और सेठाइन को, इसलिए कि दोनों प्राणी बाझ और बाझिन थे। श्याम सुंदर सेठ का जकर 3-3 गो चूड़ी का कंपनी फैक्ट्री हो, केहू हवेखे वाला नहीं खे, केहू रहे वाला नहीं खे। अपन बेटा बनाई के वो सोनुआ के, सरोज उर्फ सोनुआ के पढ़ावे लिखावे लगलन। धीरे धीरे समय बीतल, हाई स्कूल में फर्स्ट क्लास जब पास भई तो अपन रिजल्ट लेके, सर्टिफिकेट लेके एक दिन अपना घरे आइल बा, अपना धर्म कमाई, अपना धर्म का बाबू सेठ सेठाइन से कहता कि माई देख हम फर्स्ट क्लास से पास है, बधाई दुआ दोनों प्राणी देते न जाए थे बेटा, बुझा तक हमने का कारोबार के तू संभाल ले। बड़ा खुश हुआ, खानवा खा के जैसे बहरवा निकलल आ तबले दूगो भाई बहन का जोड़ी हाथ में कटोरा ले दोनों भिक्षा मांगत, ओकरे दुआरी पाई के खड़ा हो गई। कहलन से कि ए भैया हमने का सबका घरे 1-1 रुपया मांगे ली जा, और तू सेठ का बेटा हुआ हो भैया, तो हमने के दोनों भाई बहन के 10-10 गो रुपया दे दा। आ 10-10 गो रुपया जब दोनों भाईवा बहनिया मंगलन सब भीख मंगा, तई सोनुआ झरझर झरझर रोए लगल। याद आ गया उसको कि मेरा भी दिन एक दिन इसी भाई बहनों जैसा था। हम एक दिन अपना बहन के संगे हजारीबाग स्टेशन पर भीख मांगत रही, हमारा बहन से साथ छूट गई, पता ना हमार बहन कौना घाटे लगल होई। झरझर झरझर जब रोवत बा, वो दोनों भाईवा बहनिया पूछे लगलन से कि भैया काहे रोवत बा? कलश के रे पगला, हम पैसा देहला खातिर नाही रोवत हई, एक दिन तोहने जैसन हमरो भाई बहन का जोड़ी रहल, हजारीबाग स्टेशन पर हम ट्रेन में रहली, बहन प्लेटफार्म पर रहल, साथ छूट गई, पता ना हमार बहनिया कौना घाटे लगल हुई। 10-10 गो रुपया दे के दोनों के विदा कैलस। आ जब विदा कैलस हो बाबू, देखा सोनुआ हाई स्कूल पास कई ले बा, गांव का नाम ओकरा याद बा, सोनौली बिहार। अपना बाबू के नाम से बिरहा सुने वाला भैया लोग एगो चिट्ठी लिखलस, आ चिट्ठिया में का लिखलस, एक लाइन माई बहन लोगन का तरज बाई जा। देखी जाए ई तरज हमनी को कवि लोग, दाढ़ी चचा गाना लिखत लिखत सिहराज लोग जाता, सामलाल कवि बैठल बड़ी, अब पता ना ये लोग को कवि के हो, कभी आइन लो, कवि आइन सामलाल कवि जी को मलकाइन मास्टर आइन, और तो कवि आइन। अरे फोन कर ली ना तो उहो को खूब रंग लुटीला हो। गाजीपुरियो जी कौन, गाजीपुरियो कवि जी को सब रहे कर सुनी, हमके काजी कवि आइन बोली न, कभी आइन तई माई बहन गावेली, कैसे गावेली, कैसे 10 वर्ष तो अरे कोहरा घर के, अरे चिकन मटिया, कोहरा घर के चिकन मटिया, घरिला बनौली राम घरिला लेके, रबीना ई मेहरारू गावेली। अरे कोहरा घर के चिकन मटिया, घरिला बनौली राम घरिला लई, अरे छिनरी कई रंग का गावेली, कई रंग का नाचेली।
उ लड़कवा अपने बाबूजी के नाम से एगो चिट्ठी लिख के भेजल। बाबूजी के मालूम कि हम जिंदा बानी, हम वो नहीं कि तू चिंता मत करियो। का लिखले बा? अरे गाँव सोनावली चिट्ठिया आइली, सूरज चिट्ठिया बोले हो रात चिट्ठिया लेके। गाँव सोनावली चिट्ठिया आइली, सूरज चिट्ठिया बोले हो राम चिट्ठिया लेके। अरे बाबू गरवा रोवे राम चिट्ठिया लेके। ए भैया घरे चिट्ठी डाक मुंशी लिया के दे गई। आ चिट्ठी जब पौलन निरक्षर आदमी सूरज शर्मा चिट्ठिया पौलन है, कहत न कि आखिर ई हमारा नाम से चिट्ठी के भेजले बा। 10-11 वर्ष का हमर लइका रहल, कोनो दुश्मन के नजर पर चढ़ गई, मार के फेंक देहलन, सब पता न लगल। आज ले हाय एगो हमार लड़की है जोन घरे जवान है, तो आखिर ई चिट्ठी हमारी नाम से के भेजल है? शंका भइलो। चिट्ठी के लेके गांव के प्रधान जी के घरे गेलन। बिहारवा में मुखिया बोलल जाला। वो तरण प्रधान जी के घरे चिट्ठी गइल। प्रधान जी चिट्ठी के खोलन हो, आ खोललन तो में अपन मोबाइल नंबर लिखले बा। बाबूजी के मालूम कि हम ठीक बानी, माई कैसे बिया, तू कैसे बाड़ा, हमार बहिनिया सुमनी कैसे है। प्रधान जी कहलक रे सूरज, तोहार लइकावा तो दिल्ली में सेठ के घरे रहता, अपन मोबाइल नंबर देले बा, फोन लगाई बात करबो। गरीब आदमी सूरज शर्मा टीबी का मरीज आदमी जेकर चले के गांव नहीं खे हो। बाबू कहलक कि ना ए प्रधान जी, हमारा किस्मत के संग भगवान तो खेलवाड़ कैले ही बन, तू मजाक करतुआ न। ई कोनो मजाक हमरा संगे कैले बा? कहलक अरे मर्दवा, तोहरा संगे तोहरा नहीं भागा के संगे के मजाक करी हो, बात कराई। प्रधान जी अपना मोबाइल से लड़का के मोबाइल पर फोन लगलन। बाप बेटा में बात होने लगल। बहन का समाचार पूछता सोनुआ। कलश के बाबूजी बहनिया कैसे है? कलक बहनिया तो बेटा तो ठीक है, लेकिन तोर बहन जवान हो गई है, हमारा लगे 1 रुपया नहीं खेरे बेटा कि तोरे बहनी के बियाह करी है। गांव के लोगन के आपन इज्जत, आपन आबरू, आपन बहन बेटी बुझाइल तो केहू 100 रुपया, केहू 200 रुपया, केहू 500 रुपया, केहू 1000 रुपया दे के चंदा लगा के तोरा बहनिया के बियाह लोग तय कैले बारे बेटा। तोहर मन करी तो यह हो बाबू, ना मन करी तो मत। यही 11-12 साल से भैया छोड़ के भगले ना हुआ। कलश के बाबूजी तू चिंता मत कर, बिल्कुल हम बहन के बियाह में आई। आ गांव का लोग जितना तो के चंदा कर्जा देले हुए न बाबूजी, हम सबकर चुकता कर दे। हम सेठ का बेटा हो गए बनी, खाली तोहरे बेटा नहीं की, हम सेठ का बेटा, हम 3-3 फैक्ट्री का मालिक बने वाला है पापा। बाप का कलेजे में कुछ संतोष हुआ। आखिर भइल का बाबू? इहा अपने बाबूजी से बतिया ले हलस, मैयों से बतिया ले हलस, बहनियों से बतिया ले हलस। अब बतियौला के बाद इतना भैया लोग बैठल हुआ। अब दूसरका माई बाबू के सेठाई जहाँ रहता फरीदाबाद। अब ओ लोग के लगे गईल, धीरे धीरे बियाह करीबे आवे लगल। अब ओ लोग के लगे गईल बा सेठ जी का मलकाइन से अपना धर्म कमाई से कहता ए माई, बिना माई बाबू को न कोनो बेटा बेटी के जन्म ना होला। हमार बिहार में माई बाबू, बिहार आयो बिहारी
बड़ा बिहार के नाम से जलन होला बहरवा में, ऐसे कि बिहार यूपी के लोग इतना ही बदमाशी करतन से कि उन्हें बम्बई में गुजरात में सेटिंग क के 2-4 साल रख के का दूगो निकाल के छोड़ के भाग जाता ओकर बाद भाग गया होता सब। अरे नियत हल है बिहारी है। अब वो बिहार का नाव जब धैलस लइका, अब तो सेठनिया का करजवा थक देने का धलस कस के बेटा रुक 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 तोरी पापा से कहीं। अब दौड़ल सेठ के लंग ए जी लइकावा बिहार कह करे अब ना खेलाइबू खेला ल तुहार बेटा ह ई बिहारी खा लेलस पढ़ लेलस लिख अभी भागी अभी भागी। अब सेठो कहतन कलश के बाबूजी जाए तो हम जरूर, ऐसे कि हमार बुढ़िया माई बिया बेमरिया हमार बाप बड़ा, हमारा बहिनी के शादी बा, हमारा बहिनी के शादी में जाए के बा। बिरहा सुनने वाला भैया लोग सेठ जी झरझर झरझर रोवे लगलन। कहला कि बेटा नंद बाबा यशोदा के छोड़ के भगवान श्री कृष्ण चल गिलन न, वो लोग बर्दाश्त कर लेलन। लेकिन ए सोनू सोनू रे तो के अपन खून जान के हम पलले पोसले रही, अपन बेटा जान के पलले रही कि हमरा तीनों चूड़ी के फैक्ट्री के मालिक बनबा। बेटा अगर तू छोड़ के हमने के चल जीबे ना, दोनों प्राणी तोरा याद में मर जाए रे बाबू। सोनुआ रोवे लगल कलश की बाबूजी भरोसा कर हमारा ऊपर, हर बिहारी एक समान ना होलन, हम कब्बो तो लोग के ना छोड़ो। बिरहा सुने वाला भैया लोग सेठ कलक ठीक बा, जैसे तोहार बहिन वैसे हमार धर्म को बेटी, जब तू बेटा तो हमार बेटी, जितना तोरे बियाह में खर्चा लगी तोरा बहन के हम दे। बहनिया के विदाई कह के रे बाबू, जब बहनिया तोर ससुरा चल जाई ना तो अपना बुढ़िया माई या बुढ़ऊ बाबूजी लोग के वो बाबू के ओहू लोग के दोनों जना के लेके फरीदाबाद आ जाए रे भैया। हमने के 2 जना तोहर बाप रह जाई, 2 गो माई रही हई। देखा वो लड़का का जिंदगी कौना ओर से कौना ओर चलो थे, बिरहा में टेरी का भाव लग गई। हरे मिटाई ए भैया मिटाई ना ब्रह्मा कैले करी, तो किस्मत करम में जकर लिखल बा दुखदाई। किस्मत करम में जकर लिखल बा दुखदाई, तो मिटाई ना ब्रह्मा कले बा। वो दिन सेठ सेठाई दोनों प्राणी अपना बेटा के फरीदाबाद स्टेशन पर लेलन। एसी में ओकर टिकट बुक बा, ओकर बहिनी के शादी में सहयोग राशि का दिले होन, विदेशिया के भाव लग गई कि छोड़ल फरीदाबाद सोनू जब शहरिया के, अरे रुपया नगद कुछ ड्राफल खा जाना। दान राशि सहयोग राशि का दिल हुन 63,000 रुपया चेंज आ 2 लाख रुपया का चेक। वो करे बहिनी के तन का पूरे पूरे गहना, बढ़िया बढ़िया साड़ी, मन सारा सिस्टम जितना देहल सपरल देहलन। आ कहलन कि बेटा जो पैसा कम पड़ी तो फोन करी है, लेकिन बहन का शादी शौक से करी है। लइका फरीदाबाद से ट्रेन धैलस, ट्रेन हजारीबाग स्टेशन आने वाली है। लइका ट्रेन में बा, लेकिन बिरहा में सुनने वाला भैया लोग प्रदेश का हो रबीना, प्रदेश का हो, प्रदेश दिल्ली बंबई कलकत्ता ना हो, प्रदेश ट्रेन हो। जौना से जात हुआ उहे प्रदेश हो, वहां सावधानी से चल गई लो तो जहां उतरबो जब भैया बाबू काका काकी सब मिल जाई। लेकिन ट्रेन में सावधानी हटी तो दुर्घटना घटी। अच्छा रकम बे एगो चश्मा ले ले हो सकी केतनो पहिर ले बाड़ो, भीतर लेकर मशीन देख ली हो सब।
कितना रुपया ले लो वो साला पूरा देख लियो सो। ट्रेन में लामा का बात छोड़ा बगसरावा में अगर केहू 4 बजे 2 बजे भोर में उतर गई 12 बजे तो बेटा बहुर है ना अपन देही के निकली है। ये कई गो गमछा में बांध के सरवा हिलावा चलता है नकिया के घुमा दे दुबर आजीब हो। आज ट्रेन में उ लइका जाता 4 गोड़ा घूमतन सब वही में चेकिंग करतन सब यार माल इसके किसके पास ज्यादा है अपन चेकिंग करतन सब में कोना के लगे चश्मा गोड़ा लगोले बा के ढेर रुपया लेके आवत हो तब भाव लगत बा तब पीछा कइले डाकू बारी अरे वही ट्रेनवा में चढ़ी गईले 4 गो चोर अइलन सा चश्मा के द्वारा देख लेवन से बड़ा रुपया ले ले हो दोस्ती कइलन सा चाय मंगौलन सा और चायवा मंगाई के और एक गिलासिया में नवा पर कुछ उठाई के थोड़ा सा उसमें डाल डालो से जहर मिलाई के देखा ट्रेन में चाय न पीजिए न किसी का खाना खाइए न किसी की सुर्ती खाइए ले ले वो तो खान दी बर्दाश्त करके बेटा निकल जा चाय पी ले हम दोस्ती में आ चाय जब पियलन हो तो भइल का कि पीछा कइले डाकू मारी अरे ट्रेनवा में चढ़ी गईले अरे गड़िया में ले हल्ले ओकर अल्हर रे पाराना मिलाई के जहर पिया दलन सा जितना धन दौलत जो लगे पैसा गहना रुपया साड़ी रहल लेके भाग गिलन से एसी रूम में एसी बोगी में बा अकेले बा एगो सीट पर आराम से लोग जानत हो अगल बगल वाला की सोया है सूत गई बा लेकिन बिरहा सुनने वाला भैया लोग सो क्या गया है वह हमेशा हमेशा के लिए सो गया है। बाहर ट्रेन बिरहा सुनने वाला भैया लोग वो अपने पापा से कहले रहल अपना माई से कहले रहल अपना बहनी से कहले रहल कि ठीक बियाह के दिन घरे आई रे माई तू चिंता मत करिए बड़ा हम यहाँ जिम्मेदारी लेके चलत है लेकिन जितना कर्जा ले ले हुआ जितना लोग दान दे ले हुआ सब वापस कर दे। आज 7 मार्च का दिन सामने बा जहिया ओकर बहनी के बारात आवे के बा बिरहा सुनने वाला बाबू लोग वो दिन घड़ी में 12 बजता और कहले कि 12-1 बजे आ जाए लेकिन सूरज शर्मा अपना मलकाइन से कहल के देखबू हो हमार मन करता हमारा आत्मा छछाता कि स्टेशनवा पर चल जेती न तो बबुआ आवता हम के संग में लेके अती कितना दिन के बाद आवता ओ श्याम सुंदर सॉरी सूरज शर्मा का मलकाइन के चीन जीबो के 11-12 साल पर घरे आवता और सेठ के घरे रहता खा पी के पहलवान नहीं हो गई हुई तू चीन पैबा मत जा लेकिन बाहरे बाप का करे जा आज कहला कि देखबू कुछ होके हमार आत्मा मानत नहीं के वह बाप अपने बेटा से मिलने सोनौली गांव से हजारीबाग स्टेशन की ओर चलन है तो यहाँ एक लाइन तर्ज बात तर्ज से सुंदर भाव कवि जी बिरहा में लिखल एक बाप के दिल में बेटा से मिलने की इच्छा है मेरा बेटा आ रहा है खुशी की भी आंसू है और गम का भी आंसू है रोवत जाता है कैसे मास्टर सोचे सूरज आई है आजा अरे हमारो लाला जो है बापू जाके इष्टे साला हो नया नवा
जाके स्टेशन पर रुकल बड़ा लोगन से पूछो तना इसे की चिंता हो घरवा बेटी के बारात आवे के हो ये सोच के गइलन आदमी है ना सोच के कहीं जाला कि जाई बा पर दिन चली आई लइका 12 बजे आवे कहले बा चली आई लेकिन स्टेशन पर जब गइलन हो बड़ी भीड़ लागल बा केहू अपना बेटा के लिए आवे खातिर केहू अपना भाई के लिए जाए खातिर लोग गाड़ी खड़ा करके इंतजार करता लोगन से पूछत ना कि ए भैया जौन फरीदाबाद से ई गड़िया आवेले उ गड़िया आके चल गइल बिया कि टाइम बा लोग कहल कि चाचा के आवता कहल कि भैया हमार लइका 11-12 साल पे आवता हमारा घरे हमारा बेटी का आज बारात आई लेकिन हम चल एली हो हमार आत्मा ना मानल हो बाप नहीं हमार खून हो लोग कहल कि चाचा तो उ गड़िया 5 घंटा लेट आई 5 घंटा गाड़ी लेट भी अब गरीब आदमी सोचत न कि हे मन जाई कि रुकी ना जाई बड़ा न गांव के लोग देखिए न बियाह शादी हम लइकवा के लिए के जाई इहे सोचत हां रुक गइलन अब 5 घंटा जब बीतल तो शाम न हो गई और शाम हो गई तो सामने ट्रेन आके लग गई सामने ट्रेन लगल भर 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 लोग ट्रेन से उतरत हुवन गाड़ी का लास्ट स्टॉपेज है वहां 10-15 मिनट में पूरा ट्रेन का लोग खाली हो गई लेकिन उस गरीब आदमी को बाप कहने वाला उस स्टेशन पर कोई नहीं मिला केहू ना मिल निकल के कहल कि हमारे पापा हुआ वो केहू के ना कही पौलो कि के हमार बेटा हो ए भैया जब ना भेंट भइल ता देखलन कि पीछे वाला बोगी की ओर से एगो जवान बेटा की लाश के रेलवे पुलिसकर्मी के लोग खींच के उतारत हुवन लगे गइलन दौड़त ना प्लेटफॉर्म पे ये मात से वो मात ले कहीं से हमार लइका उतर जाओ हम ओके चीन जाई सबसे पूछस जवान लइका सुघर देखस ए बाबू तू सरोज हुआ ना चाचा ए बाबू तू सरोज हुआ ना चाचा ए तरह करते में लोग चल गइलन आज लाश के जब नीचे लोग उतरलन ह ओकरा पाकिट से जब डायरी खींचलन तो ऊपर लिखले रहल सरोज शर्मा उर्फ सोनू शर्मा ग्राम सोनौली बिहार इतने तो बतिया पुलिस के जवान जब पढ़लन ह कहल कि आई हो भगवान ये तो हमार हीरा हुआ ये हमारे बाबू हुवन मूर्छा खा करके वह बाप उस प्लेटफार्म पर सबके सामने गिर पड़ा पुलिस के जवान पूछत हो चाचा काहे रो तो कहल कि ये बाबू ही लइकवा हमरे लइका हम ही नहीं खाती इंतजार करते जबकि घरवा हमारा सुमनी बेटी का शादी बा ओ साहब हमारे बेटिया का शादी कैसे हुई कैसे बेटी का शादी करब रेलवे सुरक्षा कर्मी के लोग जीआरपी के लोग कहलन कि चाचा तुम अपने घर जाओ और हम तुम्हारे बेटे की लाश को तुम्हारे दरवाजे तक पहुंचा देंगे पुलिस के जवान लेके गइलन ह लाश का पोस्टमार्टम भइल और पोस्टमार्टम करवला के बाद में लाश के लेके पुलिस विभाग के लोग सूरज शर्मा के घर के ओर जब चलत हुवन घड़िया में 8 बज गइल बा हो बाबू दुआरवा पर न सूरज आइल न सूरज के बेटे आइल न भी बरती आइल सब परेशान बा तबले एगो 4 चक्का गाड़ी का लाइट का फोकस जब दुआर के ओर पड़ल तो गांव के लोग यह समझल कि ओहो बारात रहित न तो कई गो गाड़ी रहती सा एगो गाड़ी भी एकर मतलब कि सूरज के लइका सेठ न हो गइल बा रिजर्व गाड़ी क के अपना बाबूजी के लिया के आवता अचरा में हो बाबू अछत ले रहल बुढ़िया ओ कमाई कि दामाद जी अइहन त ई अछत मारब सबसे आगे आगे दौड़त उमाई और 4 चक्का गाड़ी के लगे पहुंचली हो जब 4 चक्का गाड़ी खड़ा भइल तो गाड़ी रहल पुलिस का जवान एक उतरा पूछ रहा है कि अरे दादी सूरज शर्मा का घर किधर है तबले बुढ़िया भर कवारी वही पुलिस वाला के धोई के झरझर झरझर रोवे लगल कलश करे बाबू
तू इतना बड़ हो गईले, तू इतना बड़ियार हो गईले, अपने बाबू के घर का पता पूछत रही रा तू। अरे हम उहे तोर माई है जो 9 महीना तो के घर में ढो के पैदा के रनी दे बाबू। माई रोवे लगल, पुलिस का जवान भी रोने लगा। कल करे चाची मैं तुम्हारा बेटा नहीं हूँ, मैं पुलिस का आदमी हूँ, बेटा से मुलाकात करोगी? पिछवा गईलन जिपिया में से हो बाबू। लसिया के जब लोग उतरलन, हम माई जब अपने बेटावा की लाश के देखलस तो हमारे बिरहा का आखिरी तर्जमा। तरह से सुंदर भाव बिरहा में हो। माई जब बेटवा का लाश देखलस तो कहल हो भैया कि अमृत का धार केहू कितना पियाई हो भैया, एगो माई बिना कैसे करे जावा जुड़ाई हो भैया, एगो माई बिना। आज हमरे रामायण भैया का बेटा जो दूगो हुन, वो माई का कोख कन दिन बाकी जो दोनों बेटा आज सर्विस में हो गईलन। तो माई का दूध में दम होला। देखा आज बाबू महतारी अपने बेटा के देख के रोवतिया, कैसे रोवतिया कि लसिया देखत माई गिरली धारतिया, मची गईले भारी हाहाकार। आज हमारी बिटिया कई बारातिया, कहे रूसी गैला कारा तारी। हम कैसे जियब हो मालिक, हम कैसे जियब हो भगवान। माई रोवतिया, अछतिया पर बैठवा के पीटत हियो। आखिर भइल का कि कैली सहन नाही बेटा अरे कैली सहन नाही बेटा के मरना, कैली सहन नहीं बेटा के मरना, माई छोड़ी चली संसार। और 200 रुपया बेटा के मौत के सदमा के बर्दाश्त ना का पुलिस बेटा के लाश पर गिर के माई अपने दम के तोड़ देली हो बाबू। माई का हार्ट अटैक हो गई। भाई देखे गो गरीब के संगे ई भगवान कौन काम कर दड़े, जेकरा घरे जेकरा दुआरे पर बारात आवे के बा आज ओकरे दुआरे पर दू गो लाश हो गई। ए बाबू अब देखी प्रधान जी वो गांव के मुखिया जी एगो बात सोचल हाँ कि इतना मेहनत क के अभी हवा तय कैले बन जा। अगर आज के रात सुमनी का शादी नहीं किया कह दे तो फिर जमाना ये दुनिया के लोग ओके बड़ा ताना मरी हन, ओकर शादी भी ना हो पाई। गांव के लोगन का तुरंत मीटिंग कैलन हो आ कहल के भैया जैसे चंदा देले हुआ लोग वैसे एकजुट होके एगो काम करे के पड़ी कि दोनों लाश के छुपा दो लोग। अब बियाह कर दे जा सवेरे लाश का दाह संस्कार हुई। भगवान के जौन करे के बतौन तो कई देहलन। आखिर भइल का बाबू उहे काम भइल, दोनों लाश के चोरावल गई आ लाश के जब लोग चोरौलन हो शाम हो गई बा। आखिर 9 बजल 9:30 बजे बारात दुआरे पर आ गई। जब बारात द्वार पर आ गई देखो बाहर प्रधान जी में नमस्कार करना चाहता हूँ ऐसे मुखिया को। प्रधान जी करौलह का अल्लाह में भाव लग गए। तो घरवा में ये भैया घरवा में अरे लाश जे कर माई पीरन कहूँ बाबू
शशिकांत मंगिया में भरलन से नूरवा बाबू रोवली सुमनिए बाबू खूब पीलखा कहली सुमन हम अभागी दुनिया में बानी अरे माई और भाई के गैली सदिया में हम था दुआरे पर बारात आइल सब के हंसत मुस्कियात बरतिहन के पानी पियावता खाना खियावता दुआर पर डीजे बाजत बा बारात में बड़ी आलिशान नाच आइल बा नाच होती हो बाबू लेकिन जौने समय शशिकांत दुल्हा अपने सुमन दुल्हन जो बनने वाली लड़की है उसके मांग में जब सिंदूर डाल दिया तो बीच मड़े में फक रो दी कि आखिर हमार भैया आवत रहलन इतना दिन के बाद छोड़ के गइलन हमार भैया आइलन तो हमारे शादी के कारण हमार भैया मर गइलन हमारा शादी के दिन बाकी हमार माई मर गई जमाना हमके ताना मारे के अपने बियाहे में अपना भाई के अपना माई के जबा गल गांव के लोग दबावत हो बेटी मत रो केहू तरह खींच खाच के लोग घर में लगिल हो बरतिया सोचत हो कि आखिर लड़किया रोवत का खैर बेटी हो केहू के बेटी होली रोवे लगेली लोग घर में लगिल हो बड़ा सुंदर से हो भैया बियाह शादी संपन्न भइल 4 बजे भोर के बेला में जैसे आप लोग बैठ के बिरहा सुनत है ऐसे ही लोग बैठ के बिरहा नाच देखता एक ओ गांव का लड़का रहल जैसे एगो भेटकुन्ना बा ऐसे दूर के एगो लड़का रहल ई दोनों एक दोस्त रहल से एक जगह बैठ के बतियावत रहल सब वो गौवा वाला कहलस ओकरा से गैर गाँव वाला से ए भाई नाच तो भाई ले आई रहल सर हाय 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 नाच तो बड़ी सुघर ले भाई लेकिन जान तड़े जो ना लड़किया के बियाह अपनी के करौनी है जा एकर भाई एकर माई दोनों मर गइल बनो सो हमने कलसिया चोरा के बियाह करौनी है जा रात के टाइम में तनी पहनाए वाली सुई का घोट मार ले हुई हां और बकबकात रहल टावर में तो देवलियों का कान होला हो बाबू कोनो बरती है में बगलिए में बैठल सुन गेल जाके दुल्हावा से कह दियल शशिकांत दुल्हा से कह दियल कि तोर में ररुआ का माई या भाई दोनों मरल बन सही गंगा वाला साला छिपा के बियाह करोल हो अब तो दुल्हवे एड़ी आ गेल कि हम लइए न जाई दुल्हा एड़ी आ गइल जाके अपने बाप से कलस कि पापा जना लड़की से हमर शादी कइल ह ओकर माई और भाई दोनों मरल साला गुनाह भी आई हम लेके जाई वही ना देखो तो बारात में मेन बात बारात में 2-4-5 गो पुरनियन कर रहल जरूरी बने तो जींस वाला तो साला डीजे पर मारी करा देता हूं हां भैया पुरान आदमी दुल्हा का बाप सोचत हन कि अगर हम तनको एक साबसी देते तो ही ना लेके जाइए कहला कि बेटा कहल तो अपन करब लेकिन बाप है तो एगो बात समझाओ थी तोहार बियाह लड़की से न भइल उ लड़की जिंदा है ना ओकर माई से ओकर भाई से तोरा बियाह नहीं न भइल रे पगला हो सके भगवान आज के दिन वो लोगन को मौत दे ले होखस तो हम ई ना कहब रे बेटा कि छोड़ल जाई जब मांग में सिंदूर पड़ गई 7 फेरा घूम के मड़वा में अग्नि के साक्षी मान के जिंदगी के परवरिश करे के कसम खा ले बड़ा तोहर अर्धांगिनी हो गई बिया तोहरा आधांग को मालिक हो गई बे उ लड़की जाई तो दुल्हावा कलश के बाबूजी जब तोहके ठीक है तो हमार अर्धांगिनी हो गई तो हमारा आधा अंग ओकर हो गई ओकर आधा अंग हमार हो गई तो जब ओकर शरीर अछूत हो गई तो हमरो शरीर अछूत भइल तो एगो काम करो
तब तू बारात सवेर होइए गेल, बारात लेके घरे जाब, हमके ही जे छोड़ दो। विजय बहादुर यादव जी 100 रुपया पुरस्कार, सादर प्रणाम, सब भैया लोगन के प्रणाम बा। बाबूजी बारात के लेके घरे अइलन, दूल्हा वही जे रुक गई, अपना दुल्हन के संगे गांव वालन के सहयोग में हो बाबू दोनों लाश का दाह संस्कार करवलस। दोनों लाश का दाह संस्कार भइल। सूरज शर्मा अपना बुढ़िया के मुंह से आगे देवे के भइल तो तनको हिचक ना कैलन, लेकिन जौना समय अपने जवान बेटवा के मुखे से मुखनी आग देवे जब गइलन ह तो कवन ऐसन बाप होई हो कि जना बाप के कही लाठी और लाठी बुढ़ोती में टूट जाओ और बाप वो सदमा के बर्दाश्त करे, मूर्छा खा के गिर गिलन हो जे। लेकिन गांव के लोग समझौलन, अरे सूरज जे जियता वो आपन बा, जे मर गइल वो दुश्मन हो गइल, वो पराया हो गइल, भूल जा वो तुहार नहीं खे, अब वो भगवान का प्यारा हो गइल, तुहरा संतोष करे के पड़ी, अग्निदान कर। अग्निदान करके हो भैया दाह संस्कार करके सब परिवार घरे आइल। एगो झोपड़ी में, एगो घर में धिया दमाद दोनों सुतल हुआ, एगो घरवा में सूरज शर्मा सुतल बड़न। सुतल सुतल इहे सोचतन कि हे भगवान हमारा जिंदगी में का तू इहे लिखल रहल, आज हमार सहारा एगो बेटा रहल, बेटा भी ये दुनिया के छोड़ के चल गई, जिंदगी का साथ निभावे लिए हमारे बुढ़िया रहल, ओकर उपकार हम कैसे भर, भिक्षा मांग मांग के हमारे सुई दवाई करावे, उहो साथ छोड़ दे। काम क्रिया बीत जाते को हमार बेटी और बेटी भी ससुराल चल जाते, हे प्रभु हम कैसे जियो। गरीब आदमी, टीबी का मरीज आदमी, बेसहारा आदमी रात भर यही बात के सोचत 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 हो बाबू भोरवा में सूरज शर्मा का भी हार्ट अटैक हो गई। बारे भगवान यही आपकी लेखनी, एक गरीबी के चलते एक गरीब का परिवार ही उजाड़ दिए आप। बिरहा सुने वाला भैया बाबू लोग सबेर भइल बा, सुमनी जब अपना बाबूजी के जगावे गइल तो बाबूजी कोनो जियत न बाबू तो काठ नियर कड़ेर हो गइल बड़, आ जब काठ नियर कड़ेर हो गइल हुमन ए भैया आखिर बाप का मरल चेहरा जब सुमनी देखलस पागल जैसे ओकर चेहरा हो गइल, लगल चिल्ला के रोवे, और रोवला के बाद में सुमनी हंसे लगल। बारे शशिकांत दुल्हा इतना बहादुरी का काम कैले से दुल्हा, लेकिन भगवान ओकरा हाथ में ओकरा साथ में सुमनी के कौना रूप में लगौला ह, खड़ी के भाव लगत बा। अरे दुख में दुख मिलल सुमन के फाटल छातिया, तब बेटी कैली अस्पताल पागल मतिया। दुख में दुख मिलल सुमन का फाटल छतिया, बेटी गईली अस्पतालवा हो पागल मतिया। गांव के प्रधान जी फिर चढ़ा के कैलन हो, दुल्हा का पैरवे धल बाबू, गांव का दामाद हुआ तो हमरो दामाद भइला। ए बाबू अगर ए पोजीशन में ए रूप में सुमनी के छोड़ के भाग जी बना तो ई पागल बन के गली गली घूमे लगी है बाबू। जितना रुपया लगी ना हम लगाई, लेकिन ए बाबू एक साथ मत छोड़िया, हम तोरे साथे चलत ही। लियाई के प्रधान जी गांव के लोगन के साथ में वो सुमनी के शशिकांत दुल्हा के लेके रांची हॉस्पिटल में गईलन। ए बाबू आखिरकार प्रधान जी लिया के गईलन रांची हॉस्पिटल में, लड़की भर्ती भइल, दवा उपचार होत बा। आज देखा जब लइकवा फरीदाबाद ना पहुंचल तब मर्द मेहरारू सेठ सेठाइन दोनों पता लगावत वो लड़का के घरे अइलन, गांव में अइलन। आ गांव में अइलन तो भइल का खड़ी में अंतरा लगत मास्टर कि पहुंचल फरीदाबाद जबकि समाचारो
सुन के सुंदर सेठ अइलन गौआ जवार हो। सेठ सेठाइन अइलन ह। अइला के बाद में समाचार पौलन ह कि बेटा अपना माई बाबू के संग मर के स्वर्ग लोक की ओर गई। हमने के बाज बाजिन रहनी जा आन के औलाद से आन के बेटा से अपन हृदय जुड़वावल चाहतनी जा। बेटा हमने के दुनिया में नहीं के समाचार जब मिलल तो सेठ जी कहला कि भले हमारे बेटा मर गई लेकिन मैं अपने बेटे के नाम से इस गांव में काम करके जाऊंगा कि जब तक दीवाल खड़ी रहेगी मेरे बेटे का नाम उस दीवाल पर लिखा रहेगा। सेठ जी कहलन का कि इंटर कॉलेज बनवाला देख के थतियू बेटी गईली अस्पतालवा हो पागल मतिया। अपने बेटा सरोज उर्फ सोनू शर्मा के नाम से इंटर कॉलेज बनवा जितना रुपया लगल कहला कि अब के बटले बा दुनिया में विद्यालय बनवा के हो बाबू। सेठ जी सेठाइन के लेके फिर फरीदाबाद गईलन आ तब तक बहनिया ठीक हो गई। अब बहनिया ठीक भइल हो बाबू तो अपने साजन के साथे ससुराल चल गई। ससुरारी जब चल गई ए बाबू आखिर भइल का कि सुंदर सरोज सोनू नमवा लिखाई आ काम बाटे जारी अखबार बतलाई। आखिरी लाइन में हमारे गुरु की कलम कह रही कि भगवान इस धरती पर मानव का जन्म दे देना अमीरी गरीबी दे दी हो लेकिन जवन काम ये परिवार के साथे प्रभुत्व कैले हुआ ये काम ये हरकत ये व्यवस्था कोनो गरीब के साथे कोनो इंसान के साथे मत करिए। ये मालिक आखिरी लाइन में कभी लिखत है कभी के कलम लिखत का लिखत बा अरे ईश्वर केहू का जनी ऐसन करी गतिया तब बेटी गईली अस्पताल हो पागल मती। बिरहा हमारा समाप्त हो गई। खानदान के परिचय में मास्टर अरे जय जखाड़ गुरु जद्दू लौटन गिलहर फुलवारी अरे श्री नारायण गंगा सागर रामनाथ गुणकारी हर मिटाई ना ब्रह्मा के लेखनी महेंद्र राम केवल के साथ केहू न जाई मिटाई ना ब्रह्मा जो ने बाबू